हेलो जी, तुसी देख ही लिया मैं कितने आ गया। सो मैं फिलहाल हाँ चंडीगढ़ और अज है 21 फेब और मैं इत्थे आया। जो पर्पज़ मेरा मेन है कि वोकल है मेरी है ना, वो प्रॉपर कई बार सुनाई नहीं देती क्योंकि हुण मैं ट्रिप करके आया। सो उहदे विच किते वोकल क्लीयर है, किते नहीं क्लीयर आती। सो हुण मैं जा रहा 22 शेरा दी शॉप है। सो उत्थे आपां लवांगे एक माइक, पुछांगे लवांगे, वो देखते हैं। फिर एक मैनू माइक की ज़्यादा नीड माइक की है। सो आप माइक फिलहाल माइक देखने जा रहे हैं। सो मैं 22 च ही देखदा क्योंकि मेन वही है 22 ही है। और शेरा शॉप है जिथे ब्लॉगिंग का सारा समान, कैमरे वगैरह हो गए, थोड़े गिम्बल्स वगैरह हो गई, माइक वगैरह, वो सारा कुछ रखता। सो फिलहाल डीजे का माइक लैन का मन है। पुछते हैं जाके, देखते हैं कि भाई की कहता है या नहीं है। ओके, लाइटा हो गई ने एंड दैन आप चलते हैं गाइज। रोज़ फेस्टिवल होंगे जो हर साल होंगे चंडीगढ़, सारे ने पता ही है, सारे वैसे ही पता ही कि रोज़ फेस्टिवल रोज़ गार्डन लगता है चंडीगढ़। सो उत्थे देख के आते अज प्रैपरेशन वगैरह की चलदियाँ ने क्योंकि 1-2 दिन रह गए ने आई थिंक स्टार्ट होने, फिर तुहानूं सारा कवर करके दिखावांगे। सो जुड़े रहो। तो फाइनली ਆਪਾਂ समान ले लिया, अनबॉक्सिंग ਤੁਹਾਨੂੰ करके दिखावांगे जरूर, रिवील करांगे अनबॉक्सिंग। आ लो जी रोज़ गार्डन की एंट्री। सो मैं रोज़ गार्डन पहुंच गया, गड्डी पार्क करती हुई है। और रोज़ गार्डन में इस करके आए कि वो हर साल इतने रोज़ फेस्टिवल लगता है। सो एक्सप्लोर करना आया मैं। तो हजे प्रैपरेशन हो रही है, सारी तैयारी तुरी चल रही है जी इस साइड एंड इस साइड। और इधर स्टॉल वगैरह लगे हुए हैं खाण पीन के, सामने है। सो आ कुछ एंट्री है इदां दी रोज़ गार्डन की, और तैयारी चल रही है पूरी जोरों शोरों से। सो आ कुछ इदां थीम रेडी हो रही है वेलकम लिए। आर्टिफिशियल फ्लावर ने क्योंकि 2024 का रेडी हो रहा है दो फेस्टिवल। 16 डेट लिखी हुई है, वेलकम डेट। सो आ हो रही है तैयारी एंड बिच बिच हजे टेंट लग रहे ने। रोज़ पिंक रोज़ ने, और भी काफ़ी पार्टिसिपेट करूँगे लोग, काफ़ी रोज़ होंगे। एक आ लग्या हुआ है। सो इत्थे आई थिंक स्टेज वगैरह लगाई हुई है, कोई प्रोग्राम वगैरह इत्थे होना है। और एक कार रेडी हो रहा है, रेडी कर रहे हैं क्योंकि 3 दिन है फेस्टिवल और 25 जो होना वो मेन होना है। काफ़ी लोग आते हैं इत्थे अलग अलग स्टेट तो अपना कल्चर प्रमोट करना आते हैं या अपने कल्चर बारे दसन आते हैं। एक पोर्शन हो गया, एक और पोर्शन रेडी हो रहा है, तो उधर ले चलता मैं। तो आ स्टेज वगैरह रेडी हो रही है, सारा अरेंजमेंट कैंट है। अभी तक फिलहाल तो लोग पिकनिक मना रहे हैं, घूम फिर रहे हैं, धुप सेक रहे हैं। ओके, सो आ हो रही है अंदर प्रैपरेशन वगैरह, लोगों ने अपने जो भी लगाने ने लगाए हुए ने। ये भी अंदर चल रहा है या सारा कुछ रेडी रूडी हो रहा है। सो इतने हर एक तरह की रोज़ की बैचिंग की हुई है। वाइट रोज़ हो गए, रैड रोज़ हो गए, पिंक रोज़ तुहानूं पिछे दिखाए थे, ऑरेंज रोज़ हो गए। सो ये सारे इतने रोज़ ने, येलो रोज़, काफ़ी तरह के रोज़ ने। सो ये देखने मिलणगे। सो 24 में जो तैयार होया होना वो एक तरह का डिफरेंट ही लुक होनी है उसकी, क्योंकि कितना सोहना तैयार होया होया जिवें आ देखो। एंड उस दिन होर ज़्यादा सोहना हो सकता है क्योंकि कर रहे हैं, अजे रेडी कर रहे हैं, हौली हौली स्लोली स्लोली सारे तैयार करेंगे, कैंट रेडी होना है सारा कुछ। सो एक सारिया स्टॉल्स वगैरह रेडी हो रही ने।
आई थिंक जो क्यारे कट्टे हुए ने फ्लावर्स ਲਈ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਤੇ ਲਗਾਉਂਗੇ ਜਾਂ ਅਲੱਗ ਤੋਂ ਸਟਾਲ ਲਗਾਉਂਗੇ ਆਪਣੇ ਫਲਾਵਰਸ ਵੇਚਣ ਲਈ, ਜੋ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਘਰੇ ਲਗਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਉਹ ਆਪਾਂ ਉਸੇ ਦਿਨ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਕਿਸ ਲਈ ਰੈਡੀ ਹੁੰਦੇ ਪਏ ਨੇ ਔਰ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਰਿਜ਼ਲਟ ਹੋਊਗਾ। ਫਿਲਹਾਲ ਦੇਖੋ ਕਾਫੀ ਸਾਰੀਆਂ ਪਈਆਂ ਨੇ। ਸੋ ਇੱਕ ਖਾਸ ਗੱਲ ਜੋ ਰੋਜ਼ ਗਾਰਡਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹੀ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਗੱਡੀ ਉੱਧਰ ਪਾਰਕ ਲਾਈ ਸੀਗੀ ਔਰ ਇੱਧਰੋਂ ਹੁੰਦੇ ਹੋਏ ਸਿੱਧਾ 17 ਜੋ ਆ ਅੰਡਰ ਬ੍ਰਿਜ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈ। ਸੋ ਆ ਬ੍ਰਿਜ ਹੈ ਜਦੋਂ ਸਿੱਧਾ 70 'ਚ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦਾ, 70 ਸੈਕਟਰ ਉੱਪਰ ਰਹਿ ਗਿਆ ਰੋਜ਼ ਗਾਰਡਨ। ਐਂਡ ਦੈਨ ਹੁਣ ਆਪਾਂ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਨੀਚੇ ਨੂੰ ਔਰ ਅੰਡਰਗਰਾਊਂਡ ਬ੍ਰਿਜ ਹੈ ਇਹ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ। ਦੇਖ ਕਿੰਨੇ ਸੋਹਣੇ ਬਣਾਏ ਹੋਏ ਨੇ। ਬੱਤਕਾਂ ਹੋ ਗਈਆਂ, ਆਪਣਾ ਰਾਸ਼ਟਰੀ ਪੰਛੀ ਮੋਰ ਹੋ ਗਿਆ। I'm never second guessing, I just do what I was destined, cause I feel I got the blessing, persistence and obsession, that's how you keep progressing. 70 ਸੈਕਟਰ। ਸੋ ਅੰਡਰਗਰਾਊਂਡ ਟਨਲ ਔਰ ਨਿਕਲਦੀ ਹੈ ਸਿੱਧੀ ਜਾ ਕੇ 17 ਦੇ ਮਾਰਕੀਟ ਦੇ ਵਿੱਚ। ਸੋ ਆਪਾਂ ਨਿਕਲੇ ਟਨਲ ਤੋਂ ਬਾਹਰ ਸੈਕਟਰ 17 'ਚ। I'm making a new plan, rearranging my life and I won't look back. ਸਾਰਾ ਟੂਰ ਕਰਾਤਾ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੈ ਨਾ। ਸੋ ਪਾਵਾਂਗੇ 24 ਐਂਡ 25। ਬਾਈ ਦਾ ਵੀ ਰੋਜ਼ ਗਾਰਡਨ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, ਬਟ ਜੋ ਇਹਦਾ ਹਾਫ ਹੈ ਉੱਥੇ ਵੈਪਰੇਸ਼ਨ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੀ। ਜੋ ਫਰੰਟ ਏਰੀਆ ਹੈ ਜਿੱਥੋਂ ਐਂਟਰੀ ਹੈ ਇਹਦੀ, ਉੱਥੇ ਹੀ ਸਾਰੀ ਵੈਪਰੇਸ਼ਨ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਟੈਂਟਿੰਗ ਵਗੈਰਾ ਜੋ ਕਿਆਰੀਆਂ ਵਗੈਰਾ ਤਿਆਰ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਟਾਰਟਿੰਗ 'ਚ ਹੀ ਮਿਲਣਗੀਆਂ। ਐਂਡ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿਵੇਂ ਰਹਿੰਦਾ। ਆਪਣਾ ਮੇਰਾ ਫਸਟ ਟਾਈਮ ਹੈ, ਮੈਂ ਕਦੇ ਦੇਖਿਆ ਨਹੀਂ ਹੈ ਰੋਜ਼ ਫੈਸਟੀਵਲ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦਾ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਹੁੰਦਾ। ਇਸ ਵਾਰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ, ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਚਾਂਸ, ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਫਿਰ ਕਿ। ਸੋ ਆਪਾਂ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਰੋਜ਼ ਫੈਸਟੀਵਲ ਦਾ ਕਾਰਡ ਐਂਡ ਬੋਂਜਮਾ ਫੈਸਟੀਵਲ ਹੈ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦਾ ਰੋਜ਼ ਫੈਸਟੀਵਲ। ਔਰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਖੋਲ੍ਹ ਕੇ ਕੀ ਆਲੋ। ਇੱਕ ਵਾਰ ਸਾਰੇ ਰੀਡ ਕਰ ਲਓ, ਪੌਜ਼ ਕਰਕੇ ਰੀਡ ਕਰ ਲਿਓ। ਦੈਨ ਆਹ ਚੀਜ਼ਾਂ ਹੋ ਗਈਆਂ ਆਹ ਵਾਲੇ ਸਾਰੇ। ਸੋ ਆਪਾਂ ਗੱਡੀ ਚੱਕ ਲੈ ਆਏ ਹਾਂ। ਸੋ ਹੁਣ ਆਪਾਂ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਆਪਣੇ ਘਰ ਦੀ ਤਰਫ। ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਤਾ ਰੋਜ਼ ਗਾਰਡਨ ਦੀ ਹੈ ਪ੍ਰੈਪਰੇਸ਼ਨ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। ਸੋ ਡੇਟ ਹੈਗੀ ਹੈ ਜੋ 23, 24, 25 ਉਹੀ। ਸੋ ਫਾਈਨਲੀ ਮੈਂ ਘਰ ਪਹੁੰਚ ਗਿਆ ਔਰ ਮੇਰਾ DJI ਮਾਈਕ 2 ਦੈਨ ਹੁਣ ਇਹਦੀ ਅਨਬੋਕਸਿੰਗ ਕਰਾਂਗੇ and ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ। You can't stop what's moving, I'm changing my life and I won't look back ever again. No fear, see clear, you deserve to be great. I know it feels like things get in your way. Push through those walls and the others will fall. Sit up, stand tall, you can get through it all. I need some energy, anxiety. So finally DJI ਮਾਈਕ 2 ਸੋ ਲੈ ਲਿਆ। ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਅਨਬੋਕਸਿੰਗ ਬਲੌਗ 'ਚ ਕਰਾਂਗੇ ਆਪਾਂ। ਸੋ ਕਰ ਲਓ। ਸੋ ਰੈਪ। ਸੋ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰਾ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਕਿ ਜੋ ਵੀ ਇਹਨੇ ਮੈਂ ਲਿਆ ਹੈ 2 ਸੈਟ ਵਾਲਾ ਕੰਬਾਈਨ DJI ਮਾਈਕ 2 ਐਂਡ 2 ਮਾਈਕ ਨੇ, ਇੱਕ ਰਿਸੀਵਰ ਹੈ ਐਂਡ ਪੋਰਟ 2 ਨੇ, ਆਈਫੋਨ ਪੋਰਟ ਐਂਡ ਪੋਰਟ C और भी काफ़ी फंक्शन ने। सो एक बहुत ही प्यारी पैकिंग जिमें DJI हर एक प्रोडक्ट ਵਿੱਚ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਜਦੋਂ ਮੈਂ ਡਰੋਨ ਲਿਆ ਸੀਗਾ ਉਹਦੀ ਪੈਕਿੰਗ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦਾ। ਬਾਈਕਿੰਗ ਕਹਿਣ ਲੱਗਿਆ ਸੀਗਾ। ਸੋ ਡਰੋਨ ਦੀ ਪੈਕਿੰਗ DJI ਦੀ ਸੇਮ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼, ਸੇਮ ਮਾਈਕ ਦੀ ਪੈਕਿੰਗ ਬਹੁਤ ਘੈਂਟ ਹੈ, ਸੌਫਟ ਪੈਕਿੰਗ ਹੈ। ਸੋ ਇਹ ਮਾਈਕ ਇਹ ਸਾਈਡ 'ਤੇ ਰੱਖਦੇ ਹਾਂ। ਸੋ ਬਾਕਸ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਨਿਕਲੀ ਹੈ DJI बुक। वाओ, एक जो स्टिकर है DJI का स्टिकर और एक ने 2 ने, हाँ स्टिकर है DJI की।
सो मैं एक ड्रोन पे यूज़ करूँगा एंड और भी कुछ होएगा, काफ़ी स्टिकर नहीं, काफ़ी ज़्यादा स्टिकर नहीं, नाइस यार, कैंट कम की तरीके इसमें। सो तो फिलहाल इधर पैक कर देंगे वापस एंड गाइडलाइन वगैरह हो गई और कुछ पेपर वर्क और हो गया। ये देख एंड हम ऊपर खोलते हैं, अनबॉक्सिंग करते हैं माइक की स्पेशली। सो दिस विच मेन बॉक्स है माइक, मेटल टाइप है। सो मेटल टाइप है। सो इतना लिखा है प्रेस टू अनलॉक। सो इन्हें प्रेस करो एंड देन अनलॉक। सो इधर बीप कर दी लाइट और इतनी बैटरी हेल्थ शो होती है कि थोड़ी डीजे दी जो माइक ने उन्होंने हेल्थ कितनी है। सो बहुत सोहना प्रोडक्ट लग गया एंड इस विच विंड ने सो विंड स्क्रीन ने दोनों माइक्स ਲਈ। सो ये भी ये विच ही ने इनकलूड आते हैं। सो दे सैट करते दोबारा एंड टाइप सी चार्जर जिसमें चार्ज होना है, केबल ही दी एंड देन माइक। सो छोटी जी अनबॉक्सिंग सी और ये भी दिते हुए ने आईफोन ਲਈ एंड टाइप सी ਲਈ। सो थैंक यू। सो ओके देन मिलते हैं नेक्स्ट वीडियो। गुड नाइट, टेक केयर।